एह् आकाशवाणी जम्मू ऐ। बडलै खबरें च तुं'दा स्वागत। पैह्ले खास-खास खबरें कन्नै में जगमोहन शर्मा। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर अज्ज उनें जिलें दे अधिकारिएं कन्नै इक जायजा बैठक लाङन जित्थें कोविड टीकाकरण दी दर मती घट्ट ऐ। भारत च कोरोना सोआं बचाऽ आह्ले लाए गेदे टीकें दी गिनतरी 107 करोड़ 25 लक्ख कोला उप्पर टप्पी गेई ऐ। केंद्री बिजली मंत्री आर के सिंह होरें पक्कल डूल पनबिजली परियोजना तैह्त मरुसूदर नदी दे रोड़ दी दिशा मोड़ने सरबंधी डायवर्जन दा उद्घाटन कीता ते मुक्ख सचिव डाक्टर अरुण कुमार मेहता होरें जिलें स्हाबै बक्ख-बक्ख कार्यक्रमें दी प्रगति दा जायजा लैता। उनें सरबंधत डिप्टी कमिशनरें गी निर्देश दित्ता जे कम्में गी समें सिर मुकम्मल करने बक्खी टकोह्दा ध्यान दित्ता जा। खबरें दी तफसील कोला पैह्लें इक जरूरी सनेहा। भारत ने कोविड-19 थमां बचाऽ आह्ले 100 करोड़ टीके लाने दी म्हत्तवपूर्ण पड़ांऽ गी पार करी लैता ऐ ते आकाशवाणी इस कम्मै गी मुमकिन बनाने आह्ले सब्भनें लोकें, डाक्टरें, नर्सें ते होरनें गी नमन करदा ऐ। एह्दे कन्नै गै अस अपने श्रोतें गी सौह्गा करने आं जे कोविड खलाफ लड़ाई अजें मुक्की दी नेईं ऐ। अस ओकड़े श्रोतें गी जिनें अजें पूरी चाल्ली टीके नेईं लोआए दे न, अपील करने आं जे ओह् तौले शा तौले टीका लोआई लैन ते टीका लोआने च दूए लोकें दी बी मदद करन। ध्यारें आह्ली रुत्तै दौरान मेहरबानी करियै इनें त्र'ऊं सखल्ले उपाएं दी पालमा करदे र'वो। मुंहै पर मास्क पाओ, समाजी छिंडे गितै 2 गज दी दूरी रक्खो, हत्थ ते मुंहै गी साफ सुथरा रक्खने पर चेचा ध्यान देओ। कोविड बारै कोई जानकारी ते मार्गदर्शन लैने लेई तुस राश्ट्री हैल्पलाइन नंबरें पर संपर्क करी सकदे ओ। नंबर न 011 239 78046 ते दूआ नंबर ऐ 1075। ते हून खबरें दी तफसील कन्नै श्रुति खजूरिया। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर अज्ज दपैह्री 12 बजे वीडियो कांफ्रेंस राएं उनें जिलें दे अधिकारिएं कन्नै जायजा बैठक लाङन जित्थै टीकाकरण अजें बी घट्ट ऐ। एह्दे च ओह् जिले शामिल न जित्थै 50 फीसद थमां घट्ट पैह्ली खुराक दे टीके लाए गेदे न। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर झारखंड, मणिपुर, नागालैंड, अरुणाचल प्रदेश, महाराष्ट्र, मेघालय राज्य दे 40 जिलें दे मैजिस्ट्रेटें कन्नै गल्लबात करङन। अज्ज तगर कोविड-19 थमां बचाऽ आह्ले टीके दी पैह्ली खुराक 78 फीसद योग्य लाभार्थिएं गी, जिसलै कि 35 फीसद गी दूई खुराक बी मुल्ख भरै च लाई दित्ती गेई ऐ। कोविड थमां बचाऽ आह्ले अजें तगर 107 करोड़ 25 लक्ख खुराकां लाइयै मुल्खै इक होर मील दा पत्थर हासल कीता ऐ। अजें तगर लाई गेदी खुराकें चा 73 करोड़ 61 लक्ख गी पैह्ली खुराक, जिसलै कि 33 करोड़ 64 लक्ख गी दूई खुराक बी दित्ती जाई चुकी दी ऐ। केंद्रीय सेह्त मंत्रालय नै आखेआ ऐ जे कल संझां 7 बजे तगर 37 लक्ख थमां बद्ध खुराकां लाभार्थिएं गी दित्तियां गेइयां। जम्मू कश्मीर च 99,958 कोविड रोधी खुराकां पिछले 24 घैंटें दौरान लाभार्थिएं गी लाइयां गेइयां न। अजें तगर कोविड रोधी टीके दियां 1 करोड़ 48 लक्ख 11,303 खुराकां लाभार्थिएं गी दित्तियां जाई चुकी दियां न। केंद्र शासित प्रदेश थमां नोवेल कोरोना वायरस दे कल 101 नमें मामले सामने आए। इंदे च 18 जम्मू खित्ते थमां हे ते 92 कश्मीर घाटी थमां पेश आए, जेह्दे मगरा कोविड दे कुल मामलें दी गिनतरी केंद्र शासित प्रदेश च 3,32,457 होई गेई। इंदे चा 9,016 सक्रिय मामले न, 3,27,103 मरीज नरोए होई चुके दे न ते कोविड करी दो लोकें दी कल केंद्र शासित प्रदेश च मौत बी होई। म्यूकोरमाइकोसिस दा कल कोई बी नमां मामला सामने नेईं आया। अजें तगर प्रदेश च कोविड करी 4,438 लोकें दी मौत होई चुकी दी ऐ। 91 होर मरीजें दे नरोए होई जाने परैंत उनेंगी बक्ख-बक्ख अस्पतालें थमां छुट्टी देई दित्ती गेई। तोआईं पिछले 24 घैंटें दौरान कोविड दे मुल्ख भरै थमां 10,423 मामले सामने आए, जेह्दे मगरा कोविड दे कुल मामलें दी गिनतरी मुल्खै च 3 करोड़ 42 लक्ख 96,237 होई गेई। इसलै 1,53,766 कोविड दे सक्रिय मामले न। 3 करोड़ 36 लक्ख 83,581 मरीज नरोए होई चुके दे न ते पिछले 24 घैंटें दौरान कोविड करी मुल्ख भरै च 443 लोकें दी मौत होई चुकी दी ऐ। अजें तगर इस महामारी करी 4,58,880 लोकें दी मौत होई चुकी दी ऐ। जम्मू दे डिवीजनल कमिशनर डाक्टर राघव लंगर होरें कल सरबंधत अफसरें दी इक बैठक लाइयै जम्मू ब्हाई अड्डे नमें टर्मिनल दे निर्माण ते विकास लेई जिमीं दी हदबंदी सरबंधी कम्में दी प्रगति दा जायजा लैता। ध्यानजोग ऐ जे जम्मू ब्हाई अड्डे पर ज्हाजें दे उतरने ते डुआरी भरने आह्ली पट्टी, जिसी रनवे आखेआ जंदा ऐ, गी बधाया गेआ ऐ। 30 प्रतिशत लोड पेनल्टी गी बी खत्म कीता गेआ ऐ, यानी हवाई अड्डे दिएं क्षमताएं दा पूरा इस्तेमाल जेह्ड़ा नेईं हा कीता जाई सकदा, उसी हून खत्म करी दित्ता गेआ ऐ, जेह्दे कन्नै ना छड़ा हवाई सेवाएं आह्ली कंपनियां सगुआं सुआरियें गी बी मती राहत थ्होग। सरकार मौजूदा हवाई अड्डे दे कन्नै गै नमां टर्मिनल बनाने दा फैसला लैते दा ऐ। डिवीजनल कमिशनर होरें सरकारी दफ्तरें गी दूई थाह्र मुंतकिल करने लेई शनाख्त कीती गेदी जिमीं दे बारै च बी तफसीली चर्चा कीती। तोआईं डिवीजनल कमिशनर होरें सतवारी कोला लेइयै चौथे पुलै तगर दिल्ली कटरा एक्सप्रेस वे दे हिस्से दे कम्मै दा बी जायजा लैता। एह् दिल्ली कटरा एक्सप्रैस वे, कुंजवानी ते सतवारी चौक गी जोड़दे होई तवी दे भगवती नगर आले चौथे पुल गी जोड़दे होई इसी जम्मू अखनूर रोड प्रोजेक्ट कन्नै मेलने दे बारे च ऐ। राश्ट्री जरनैली सिड़क सरबंधी भारती प्राधिकरण, एनएचएआई, दे प्रोजेक्ट डायरेक्टर होरें जानकारी दित्ती जे मौजूदा पुरानी पीडब्ल्यूडी सिड़कै गी चैड़ा करियै कन्नो-कन्नी चौं गड्डियें दे लंघने जोग बनाया जा करदा ऐ, जेह्दा कम्म लाट करी दित्ता गेआ ऐ। तोआईं पुराने ज्यूल थियेटर ते ज्यूल होटल आली इमारत, जेह्ड़ी कोई द'ऊं दहाकें थमां खस्ता हालत च पेदी ऐ, उसी शैह्री ट्रांसपोर्ट पर्यावरण सुधार कमेटी आसेआ इक शापिंग माल च तब्दील करने गी मंजूरी डिवीजनल कमिशनर हुंदी अध्यक्षता च लग्गी दी बैठक च दित्ती गेई। एह्दे लेई चार मंजला इमारत बनाने दा प्रस्ताव हा, जिंदे चा द'ऊं मंजलां जमीं हेठ पार्किंग गितै बक्खरे तौर पर बरतियां जाङन। इस अहाते च पुराने बने दे ढांचे गी ढाने दा बी प्रस्ताव रक्खेआ गेदा हा, जिसी बैठक च मंजूरी देई दित्ती गेई। भारत दी आजादी दा 75मां ब'रा शुरू होने दे सिलसिले च आकाशवाणी जम्मू दा क्षेत्रीय समाचार एकांश जम्मू यूनिवर्सिटी दे डिपार्टमेंट ऑफ स्टूडेंट वेलफेयर दे सैह्योग कन्नै पेश करा'रदा विशेष प्रश्नोत्तरी आजादी का अमृत महोत्सव क्विज इंडिया एट 75। एह्दे तैह्त हर सोमवारै बडलै 9 बजे आह्ले डोगरी बुलेटिन च इक सोआल पुच्छेआ जंदा ऐ, जेह्दा जवाब श्रोता साढ़े ईमेल एड्रेस india75quiz@gmail.com पर भेजी सकदे न। सभनें शा पैह्ले स्हेई जवाब भेजने आह्ले त्र'ऊं श्रोताएं गी जेतू घोशत कीता जंदा ऐ ते उंदे नाएं दा ऐलान अगले रोज मंगलवारें बडलै आह्ले डोगरी बुलेटिन च कीता जंदा ऐ। श्रोताएं अग्गें अपील ऐ जे ओह् जवाब दे कन्नै अपना पूरा पता बी लिखन तां जे जेतुएं गी सर्टिफिकेट डाक राहें उंदे घरें तगर पजाए जाई सकन। श्रोताएं अग्गें अपील ऐ जे ओह् सर्टिफिकेट थ्होने परैंत ओह्दे कन्नै अपनी इक सैल्फी खिच्चियै असेंगी इस्सै ईमेल दे राहें भेजन तां जे अस उसी अपने सोशल मीडिया पर अपलोड करी सकचै। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू परा सुना'रदे ओ ते हून बाकी दियें खबरें कन्नै जगमोहन शर्मा। केंद्री बिजली मंत्री आर के सिंह होरें कल किश्तवाड़ जिले च पक्कल डूल पन बिजली परियोजना च मरुसूदर नदी दे रोड दा रस्ता बदलने आली डायवर्जन दा उद्घाटन कीता। मंत्री होरें नदी दे डायवर्जन दी इस मती महत्वै आली उपलब्धि ते कामयाबी लेई चिनाब valley power projects private limited, सीवीपीपीपीएल, राश्ट्री पन बिजली निगम, एनएचपीसी, ते जम्मू कश्मीर बिजली विकास निगम लिमिटेड दी पूरी टीम गी मबारकबाद दित्ती ऐ। कन्नै गै उनें परियोजना गी मित्थे गेदे समें दे अंदर-अंदर पूरा करने लेई कॉफर डैम ते concrete face rock fill dam दे निर्माण कम्मै गी तेजिया कन्नै पूरा करने लेई योजनाबद्ध ढंगै नै कम्म करने दी सलाह दित्ती ऐ। आर के सिंह होरें आखेआ जे 2030 तगर एह् परियोजना 450 गीगावाट बिजली पैदा करने दी क्षमता आह्ला लक्ष्य हासल करने च योगदान देग, जेह्ड़ा जे परती-परतियै बरती जाई सकने आह्ली ऊर्जा दे उत्पादन आह्ली भेठा इक महत्वपूर्ण उपलब्धि होग। उनें भरोसा दोआया जे इस परियोजना दी मदद कन्नै इस इलाके च 8212 करोड़ रपेऽ दी रास पूंजी लाई जा करदी ऐ, जेह्दे कन्नै इत्थें सिद्दे जां परोक्ष ढंगै नै कम्म रोजगार दे मौके पैदा होङन ते मकामी लोकें दा पूरा पराता विकास यकीनी बनोग। इस मौके मैह्कमा बिजली विकास दे प्रधान सचिव रोहित कंसल होरें भरोसा दोआया कि जम्मू कश्मीर सरकार खित्ते दे पूरे पराते विकास दे लक्ष्य गी हासल करने च केंद्र सरकार गी पूरा-पूरा सैह्योग देग। इस परियोजना दे मुकम्मल होई जाने कन्नै इत्थें कम्म रोजगार दे मौके पैदा होङन, इलाके च ढांचागत विकास होग ते लोकें दे समाजी आर्थिक स्तरै गी उबड़ा चुक्कने च बी मदाद होग। मुक्ख सचिव डाक्टर अरुण कुमार मेहता होरें कल इक बैठक लाइयै जिला विकास योजना ते सरकार दी होर दूइयें स्कीमें ते कार्यक्रमें तैह्त हासल प्रगति दा जायजा लैता। जिला केपेक्स बजट तैह्त विकास कम्में दा जायजा लैने मगरा मुक्ख सचिव होरें शनाख्त कीते गेदे कम्में गी तौले पूरा करने लेई गलाया। बैठका च मजूद डिप्टी कमिशनरें गी नियमित तौरा पर जिलें च चला'रदे कम्में दा जायजा लैने दी उनें हिदायत कीती तां जे सारे विकास कम्म समें सिर मुकम्मल होई सकन। पटाखें दी बिक्री सरबंधी अदालत दे आदेश दा हवाला दिंदे होई मुक्ख सचिव होरें गलाया जे एह्दी पूरी चाल्ली पालमा कीती जानी लोड़चदी। एह्दे अलावा उनें कोविड मुजब लोड़चदा व्यवहार अपनाने ते सरबंधत नियमें कायदें दी सख्ती नै पालमा करोआने लेई बी आखेआ। मुक्ख सचिव होरें सब्भनें जिलें च निर्माण समेयान लेई इस्तेमाल होने आह्ली चीजें दे भाएं दा बी जायजा लैता। उनें डिवीजनल कमिशनरें गी हिदायत कीती जे ओह् समें-समें पर कीमतें दी समीक्षा करदे रौह्न। बैठका च जानकारी दित्ती गेई जे हाल च होई दी भारी बरखें ते बर्फबारी गी कुदरती करोपी गी घोशत कीता गेदा ऐ ते प्रभावितें गी राहत पुजाने लेई फंड उपलब्ध करोआए गेदे न। उधमपुर दियां डिप्टी कमिशनर इंदु कंवल चिब होरें कल लोड़चदे उपकरणें कन्नै लैस एम्बुलेंस गी झंडी दस्सियै रवाना कीता। एह् एम्बुलेंस उधमपुर चनैनी बश्कार राश्ट्री जरनैली शिड़का पर कुसै बी आपात स्थिति कन्नै निब्बड़ने च सक्षम होग। जिला संवाददाता कन्नै गल्ल करदे होई डीसी होरें गलाया। हमारे यहाँ पर बहुत एक्सीडेंट्स होते हैं। ऑल्दो हमने तीन एम्बुलेंसेज 50 किलोमीटर के स्ट्रेच पर लगाई हैं, फिर भी कम पड़ जाती हैं। खास तौर पे जो हमारा समरोली वाला एरिया है, वहाँ हमें ज़रूरत पड़ती है। I am really thankful to the National Highway Authorities and Infrastructure Limited कि उन लोगों ने हमारी रिक्वेस्ट सुन ली। मैं गवर्नमेंट की बहुत शुक्रगुजार हूँ कि उन्होंने इनको आगे फर्दर उस चीज़ को फॉरवर्ड किया। एह्दे कन्नै गै खबरें दा एह् बुलेटिन समाप्त होआ।